हरिओम नमस्ते जय माता दी माया तांजो पांजो एडवोकेट हरीश राय माता रानी दरबार खिपरो जीअं तो पाकिस्तान जे झंडे हेठां असां हमेशा इन अगस्ट जे महीने में ॾाढो इंजॉय कंदा आहियूं पाकिस्तान जे ज़िंदाबाद नारे सां पर यारहं अगस्ट ते असां हर साल माइनॉरिटी डे मल्हाईंदा आहियूं ऐं माइनॉरिटी डे में असां हमेशा पंहिंजे अकलत जो हिते हुजण जो असां सबूत पेश कंदा आहियूं पाकिस्तान सां मोहब्बत जो इज़हार कंदा आहियूं त उन सिलसिले में असांजा कुझु इशूज़ बि हूंदा आहिनि उन इशूज़ खे वठी करे असांजी माइनॉरिटी राइट्स मार्च एम आर एम जेको सो ॾह अगस्ट ॿ हज़ार पंजवीह ते आचर ॾींहुं ॾींहं जो टे वॻे वाए एम सी ए ग्राउंड कराची में हिकिड़ो तमामु सुठी रैली कढी रही आहे उन में रैली में भरपूर शिकत जी, जी दावत ॾिजे थी त महिरबानी करे माता रानी दरबार सां जुड़ियल आहिनि जेके जुड़ियल या जेके जे एम डी वेलफेयर फाउंडेशन सां जुड़ियल आहिनि सभिनी खे हथु ॿधी वेनिती आहे त वध जेको आहे सो पंहिंजी पार्टिसिपेट कयो हुते ऐं पंहिंजा जेके अकिलियतुनि जा मसइला आहिनि उन्हनि मसइलनि खे उजागर करण लाइ ऐं पाकिस्तान सां ऐं असांजी अकिलती बिरादरी सां अची उते मोहबत Jesus is the light of the world.